सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। तब देखो, सुबह सुबह हमन ह नाश्ता बनात हन। दादा, सुबह सुबह लगथे ना कुछ खाए के मन। अच्छा बताहा कमेंट करके कि काला काला ना सुबह सुबह खाए के मन लगथे नाश्ता वगैरह। और कई झन ला तो इकट्ठा खाना ही चाहिए रहिथे। ऐसे भी एक आध दो परसेंट आदमी रहथे, मतलब कई किसम के आदमी रहिथे। तो मैं हा ओ किसम के आदमी हूँ, जेला सुबह सुबह कुछ ना कुछ खाए के मन लगथे। ऐसे नहीं है कि चाहिए, ऐसे वाला भी नहीं, बस मन करथे। तो अभी मैं हा नाश्ता बनात हूँ चीला, और ओकर साथ साथ एक साइड कुकर में अंडा भी चढ़ाए हूँ उबाले ला। जीतू अभी ये टाइम अंडा खात हे, तो ओकर बर अंडा उबालत हूँ। और अभी चीला बन गे, मतलब बनत जाही, बनत जाही गर्मा गर्म। तो ओकर बर मैं चटनी पहले पीस के रख देथों टमाटर के। और ये मिक्सी, एकर बारे में हमन बात करत रहे हन। ये मिक्सी है ना, 10 साल हो चुके हैं, मोर दहेज में आए रहिस हे। और बिगड़ के, एक बार बस बिगड़े रहिस हे, जो कि बन चुके हे और मस्त चलथे अभी भी। और जब तक नहीं चलही ना, तब तक, मतलब जब तक नहीं बिगड़ जाही, तब तक ओला मैं फुल इस्तेमाल करने वाला हूँ, है ना। कौन सा मार ज़्यादा वो करना है, थोड़ा बहुत मसाला पीस ले, फिर हो गए, तो कौन सा दूसरा ले के ज़रूरत है, है नहीं। तो एती बर अंडा उबल चुके हे, एला मैं कट करके रख दिए हूँ। और चीला भी बन चुके हे, तीन ठो बने रहिस हे, ज़्यादा नहीं बनाए रहे हूँ। तो दो ठो मोर हो जाही, एक ठो जीतू के, वो हर ज़्यादा नहीं खाऊँ बोलिस ना, वो अंडा खाही, नमक डाल के, मिर्ची डाल के दे देता। फिर पहली नाश्ता करबो, ओकर बाद फिर मैं हा बनाहूँ खाना। काबर कि आज छुट्टी रहिस हे ना, छुट्टी रहिथे तेन दिन नाश्ता पानी चलथे। वैसे सुबह सुबह फिर जल्दी जल्दी खाना ही बनाए ल पड़थे, छुट्टी नहीं रहे तेन दिन, काबर कि टाइम से ऑफिस पहुँचना रहिथे, तो कहाँ के नाश्ता, कहाँ के का, है ना, इकट्ठा खाना ही बनथे। और देखथन सिचुएशन के हिसाब से कई बार काम होथे। और एती बर नाश्ता बन चुके हे, तो फिर चटाई वगैरह अपन आसन जमात हन, है ना, आसन ग्रहण करे बर। तो चलो संगवारी हो, इमन ला हमन खान पियन देथन, तब तक हमन कमेंट के बारे में बात करथन। हमर संगवारी मन के कुछ कुछ क्वेश्चन रहिथे, ओकर रिप्लाई कर देथन। तो ओमन पूछत हे कि मैं हा कहाँ पास रहिथौं बिलासपुर में। तो बिलासपुर में मैं हा सरकंडा में रहिथौं, मंगला कति नहीं रहौं। मंगला कति रहिथस का, ऐसे करके पूछत हे, तो ओती नहीं रहौं मैं हा। और नवागढ़ और बेमेतरा और बाबा मोहतरा। तो संगवारी हो, कमेंट आए रहिस हे कि नवागढ़ मा हमर सब्सक्राइबर जो हे ओखर मायके हे, ऐसे कमेंट आए हे। तो अच्छा लगिस जान के कि हमर सब्सक्राइबर वहाँ भी रहिथे। और हाँ, मोहतरा जो कि बाबा मोहतरा हरे, नवागढ़ और बेमेतरा के वो पास वाला ना, तो वही बाबा मोहतरा। और वहाँ भी हे हमर सब्सक्राइबर जो कि चौथिया वाले व्लॉग में आए हवे, हमर सब्सक्राइबर मन, उमन ला दिखाए हव, है ना। तो हर जगह मतलब मिल जाथे, कहीं जाबे ना तो बात करके बहुत अच्छा लगथे। एक और कमेंट रहिस हे कि बलौदा बाजार के पास वाले मोहतरा के हरव का, ऐसे करके। तो बलौदा बाजार शायद वो साइड नहीं है, और जितना मोला पता रहिस उतना मैं बता दियों संगवारी हो। और हमन नहीं रहन, मोर ननंद ह गे हे वहाँ मोहतरा शादी होके। संगवारी हो, अभी 12:28 हो चुके हे, मैं हा आगे किचन में चावल चढ़ा दिए हव और कढ़ाई भी चढ़ाए हव। अभी बनाहूँ मैं हा खाना। इतना टाइम में नाश्ता तो कर चुके रहे हन, अभी भी मतलब बनाए के मन नहीं रहिस हे, वो टाइम में बनाए के मन रहिस हे, लेकिन अब बना ही देथों एखर, अभी बना ही देथों, है ना। ओकर बाद फिर जाहूँ नहाए ला भी, नहाए भी नहीं हव मैं हा, कपड़ा उपड़ा डुबा दिए हव, जेन भी धोना है। और तेल डाल दिया मैंने, और मात्र एमा ना सिर्फ मेथी के फोरन ही देहूँ। ये देखो हमर सब्जी, इतना सारा सब्जी बनने वाला है, जो कि मोर फेवरेट हरे। मेथी के तो अभी ले खुशबू आत हे, क्या खुशबू आत हे ना मेथी के। तो मैं कहत रहूँ अभी बना देत हूँ, फिर जितना टाइम में खाना रही खा लेबो, है ना। वैसे भी नहाए के बाद फिर तो भूख लगना ही है, तो अभी मैं फिलहाल बना लेत हूँ, ओकर बाद फिर कपड़ा धोहूँ, फिर नहाहूँ, तब तक तो टाइम हो ही जाही, ओकर बाद फिर नहीं बना पाहूँ नहाए के बाद। तो मैं सोचत हूँ अभी ही बना लेत हूँ। और मैं कोई चीज़ के मैं फोरन नहीं डालूँ, सिंपल सा एकदम आज रखूँ सब्जी ला। एला अच्छा से जलन देत हूँ। बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। खिड़की खोल दो। तो संगवारी हो, मैं है ना नाश्ता वगैरह करे के बाद में वीडियो वगैरह बनात रहे हूँ। और मोबाइल देखे ल भिड़े हों, मोबाइल देखते ही रह गए हों। फिर मैं कही तो नहीं, अभी चलना चाहिए, है ना, अब ऐसे तैसे दोपहर होवत हे, ऐसे करके मैं आ चुके हों। और ये रहिस दही, खट्टा मैं बनाहूँ। ये देखो दही, बाप रे, लगी। कम कर देते हैं, चेक कर लेते हैं। बाय बाय गाइस, मिलथन फिर हमन ह पूरा खाना वाना बनाए के बाद में। संगवारी हो, मैं हा खाना के साथ साथ एती बर बर्तन भी कंप्लीट कर दिया। सब सुबह के हरे ना, मात्र दे ह रात के रहिस हे, जो कि सुबह एला एक बार अउ यूज करे हों धो के, मतलब मांज धो के। तो ये सब बाकी ह फिर सुबह के नाश्ता के बर्तन हरे। और एती बर तब तक मोर सब्जी बनत हे, अच्छा तरीका से पका, काबर कि कोचई पके में थोड़ा सा टाइम लगथे, है ना। तो अच्छा से पकाए हों, ये देख सकते हो एकर कलर। और एती बर मैं हा धनिया काट के रखे हों, एला डालने वाला हों लास्ट में। तो ये देखो, गाढ़ी गाढ़ी सी बनी है, ये देखो। संगवारी हो, अभी मोर सब्जी रेडी हो चुके हे। एला मैं गैस करने वाला हूँ बंद। ये देखो, कलर दिखत हे, खट्टा में बने तो यही कलर देखिए हम। तो अभी मैं जात हूँ, 5 मिनट बैठे के मन लागत हे, लेकिन 5 मिनट बैठूँ तो मोला पता है 5 का 15 मिनट हो जाही, है ना। कपड़ा भी डुबा के रखे हूँ मैं, हाँ। आज एक हफ्ता कपड़ा ला पूरा इकट्ठा दे दी, बोलथों हमेशा एक साथ, मतलब गंदा हो जाथे ना तो रख देकर या फिर बता देकर ऐसे करके, लेकिन नहीं, एक साथ ही देना है। तो टाइम अभी हो गए हे 1 बज के 15 मिनट। तो फिर मिलथन आप मन से बाद में। अभी दोपहर तो पूरा ऐसे ही निकल जाही संगवारी हो, नहाना, वो करना, खाना खाना, आराम करना, फिर बर्तन वगैरह धोना, है ना, झाड़ू वाड़ू, ये सब बेसिक से। तो अभी फिर मैं सीधा आप मन से शाम को मिलहूँ, तब तक के लिए बने रहिहो ना वीडियो में, और लाइक शेयर सब्सक्राइब करहो, कमेंट करहो। फिर मिलबो हमन हा शाम को। चालू। हाँ, कही ना। तो संगवारी और युवा भी आए हो। अच्छा। ए मेर बैठे हैं ना तो जर से गरम है तो थैला रखा ना, ओला बिछा के बैठा था। थोड़ा बहुत कुछ कुछ सामान लेगबो, राशन सामान। और देख सकते हो पूरा नदिया सुखा पड़े, गर्मी में सुखा गई, सुखा गई। एक महीने बाद फुल हो जाए। एको कन पानी नहीं दिखत, पूरा सूखे हुए हैं। थोड़ा देर बैठबो वही मेरा भाई, शांतिपूर्वक। टाइम का हुए अभी? टाइम 6 बज के 41 मिनट। 6:40। 41। 6 बज के 41 मिनट हो है। मैं घर से चाय पी के आ गई हूँ, तो अभी मोला कुछ खाए पिए के मन तो नहीं है। घर जाके बनाएंगे। मस्त हवा करत है अभी, और मस्त अब लाइट जले चालू हो गए। शहर अब अच्छा दिखी, देख लाइट लौटी, देखो दिखत ना? कैमरा में नहीं दिखत हवय। कोई बात नहीं। ठीक संगवारी हो, फिर मिलथन हमन आप मन से बाद। और संगवारी हो, हमन आ चुके हैं, जेन चीज ले बर गे रहेन, चीज नहीं लाए हैं, रोका का धर के आ गए। और मोबाइल ला भी मैं भुला के चल दिए रहे, मोर मोबाइल इहीं छूटे रहे घर में। आज मैं का स्टेटस डाले हूँ, दिखात हूँ। अरे। सबसे डरावनी बात ये है कि मोर मोबाइल ला देखा पहली, लाइनिंग पूरा खराब हो चुके है मोर मोबाइल है, तब भी से चलात हूँ मैं, हाँ। और दिखात हूँ का लेके आए हैं। टाइम का हो गए है? 7:40। अच्छा, मैं अपन मोबाइल के ओला भी दिखा देता हूँ, वॉलपेपर जो रखे दोनों महादेव के। इति रहे भोले बाबा। ये देख, दिखत हे? मोबाइल ला देखे म ही मोला अटपटा लगथे, कुछ बीच के भी हे का कनिक नहीं दिखत, अजीब से लगथे। तो ये रहिस वो नींबू निचोड़े के, मन ऑरेंज ला भी निचोड़ सकत हे कहिके दिए हे दुकान वाले। मैं कहिथंव अब खुद कहत हस तो चल लकड़ी वाला ला यूज करके देखत हन करके। देखो एकर साइज अच्छा खासा। ये रहिस टिफिन, देखो मिल्टन के करके दिए हे। ये देखो, कै ठो हे, एक, दो, तीन, चार। खुल जा सिम सिम। तो देखो चार ठो मिले हे, एक ठो में लेगी रोटी, एक ठो में लेगी सब्जी, एक ठो में लेगी सलाद। ये देखो, ये अच्छा खासा है यार। एमा तो एक कटोरी अगर चावल भी खाबे ना तो पेट एकदम, मोर बेइज्जती कर दिस, मोर बेइज्जती कर दिस। सोयाबीन के पुलाव बनाए करबे। मोला ए चीज बनाए ला आथे ना, जेतका म तोर जिंदगी कट जाए। हाँ। मोला बस सिंपल सी चीज ही आथे संगवारी हो ना, ज्यादा कुछ नहीं आए मोला। दाल भात साग। हाँ, जितना मस्त हमर गांव के सिंपल भोजन है वो सब बना लेथंव मैं। ये देख, अच्छा लगिस टिफिन हा हमन ला, ला रख देथंव। अब मैं ह जात हूँ खाना पीना बनाहूँ। आज के वीडियो बस यहीं तक है संगवारी हो, फिर आप मन से मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।